मस्त जवानी तेरी मुझको पागल कर गई रे, मस्त जवानी तेरी मुझको पागल कर गई रे। अउ करहा उड़ा दूरा पोचाती हो। ऐ तोला देख के जाने तमन्ना, ऐ तोला देख के जाने तमन्ना, मोरी दिल मा डिगा डिग डिगा हो। अइसने मारथे, मोर जय जय करो, अइसने भदाभद मारथे। तेरे माँ को प्रणाम करूँ मैं। ले तोर दोनों। वाह, करो बा। बेर के आहूं त दी बेर के बनात हस मोर लुल्लू। एकरे सेती खाथों दीपक बाबू। काला? मैं बाबा जी ठुल्लू। ते घर में आ, जतना खाबे ना तेला खवात हूँ मैं। तीन चार पाकिट देबे। हाँ, ते घर में जा ले। त जाते छज्जी। जात हूँ भाई। ए, जाता। हाँ। आई तो। वही देना यार। तोला कोन कहाथे? मैं मात्र तोर भर के हंव दादा। अच्छा, मम्मी ने कहा था। ले जाना यार। ले जात हूँ भाई। काबर आथे मोर। ते मोर जान दे दे भैया। कैसे मैं बुलात हंव सकी के? अच्छा, मोला नहीं कहा था। ले जाना। ले जात। काबर आथे मोला राजा। ये दीपक। का हो गया? टाटा। हाँ यार। बाय बाय दीपक। हाँ। अरे तोर सुनता। ये सुखिया, बाहर निकाल। कोन दरोगा? कोन गुड़िया? गुड़िया, गुड़िया तो उड़े कथन का? फूटही तब तो फूलही सुखिया। का, का, बने, बने बता भाई। तो टूरी। का हो गया वो टूरिया? अउ दाऊ के टूरा। हाँ। ये मन रायपुर जवइया हे अउ दुर्गाधारी मंदिर में जयमाला शादी करइया हे। ते हाँ सोच समझ के गोठिया दरोगा। त कइसे मैं पी खा गोठियात हूँ? त ते मोरे घर के गोठ ला, मोरे जा करबे। त तुंहर घर के गोठ ला, तुंहर घर नहीं गोठियाहूँ, त कइसे पड़ोसी घर जा गोठियाहूँ त? हमर घर के गोठ गोठिया ते कोन होता? मैं दरोगा होत हूँ या? हाँ, दरोगा होत कोन होत? हैं? अगर बात है सही, तब तो ठीक है। अच्छा। अगर बात है झूठ होगी ना, तो 12 बजाऊँ मैं। अब ये बात है कोई सत्य होगे, ते 12 दूने 24 बज जाहूँ मैं। हाँ, काकर 12 बजथे, काकर 24 बजथे, अभी मोर बेटी ला तो पता चल। ये बुला, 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 बुला। रोशनी, ए रोशनी। का होगे माँ? कहाँ करे छुट्टी? बारी का तो बैठी नहीं हो। त ते बारी का करे थे? मोबाइल में बात करते हो। हाँ, ओकरे में तो रात तो पहले मतलब बोल जाएगी क्या? तोला पूछथों मैं, हाँ? ऐ, हमर घर में कोन आथे, कोन जाथे, तोला कोन चेत हवे? कोन आहे ते ना? जा देखो, जा। कोन नया? अभी मारवा चटर चटर गोठियात रहे। हाँ, दरोगा बोला था कि जवाब तेरे टूरी। हाँ, हाँ, ये कर मुंह सिला के अब सूझी सूझ में है। अभी मारा था, ये सुबह का बात है, ये तो मैं चट्टी बना के। अब कोन दिन पड़ गया? आज तोला छोटे ले बड़े करे, पढ़ाई लिखाई, रीति ले दिखाई के गिरा। तो दाई नाक ला चक ले कटवा दे रे बेसरा। इन कन हो जाना तो रोना पारा, हैं? ये डाल लेते और आगे ते तोला रे टूरी। कम मार के मारे ददर के बैठ गई हो। ये जो उठ गए, सुखिया। भैया। मारे में काम नहीं जमे बहिनी, तब? सोचे में काम ह जमथे। हमर तो बुद्धि से काम नहीं करत दरोगा। ते दाऊ जी कर जाबे, हाँ। अउ तोर झोली ला फैलाबे, हाँ। अउ दाऊ जी ला कबे, हाँ। दाऊ जी, मोर बेटी अउ तोर बेटा के गोटा नदिया नरवा तरिया डबरी में होवत हे दाऊ जी। मोर बेटी ला तुंहर घर के बहू बना के रख ले दाऊ जी। ई घर के बात, ई घर रही जाही दाऊ जी। ये गरीबी ना तोर कर झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। मोर बेटी ला तोर बहू बना के रख ले दाऊ जी, रख ले दाऊ जी, रख ले दाऊ जी। अइसे कहबे भकली? चल दरोगा, हैं? वो दाऊ हमर बात ला मान जाही। तोर बात ला सुखिया? हाँ। दाऊ जी जरूर मानही वो। एक काम कर। कैसे? संघरा जाबो, दाऊ जी जान नहीं। जान नहीं का? निकले में अगवात हो, ते पीछे लग गया। लग गया। हे, लग, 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 लग करा भिलाई। बेटी? ओ खेत के हाल चाल मत पूछ। कइसे? वो धान में पूरा बीमारी झपा। अरे सब तोला नजरे नजर में देखत रह कहात हँव, अउ तोर हाल में बीमारी झपही रे। देखे में कोई कमी नइ चलत हे दाऊ जी। हाँ, वही तो कहात हँव। हैं? जरूरत पड़ही दू चार झन बनिहार लेके तत्काल दवा छिंचवा। अभी दू झन बनिहार चलत हे। अइसे ना? एक झन टूरी हे, हाँ, हाँ। अउ एक झन टूरा हे। कोई बात नहीं, काम होना चाहिए। काम बरोबर देखत हँव दाऊ जी। अच्छा, अच्छा। हाँ। ए दाऊ जी मन नइ हे का? अरे, काकर आवाज रे? काकर आवाज? अरे, दरवाजा में जान दे ना। दरवाजा के आवाज? कोन? सोखिया के आवाज? काय हो? दरोगा। हाँ। दाऊ मन घर में नइ हे का? वो घर में हवे। जान कहि देबे, सुखिया हे कहिके। हर दिन आते जाते रथा सोखिया। कइसे दिन भर दोनों को एक में बलैया से लगे लगे रहा मैं। चल दाऊ भीतरी में चल। काय दरोगा? विही तो रे। कोन सुखिया काय? सुखिया दाऊ। अरे, ए सुखिया। हाँ दाऊ जी। अरे आन दिन तो मस्त तोर काम के बेर हाँसत गोठियात हस। आज कइसे एकदम उदास दिखथस वो? कइसे काखे बोक के गोठियाथस वो? अरे तबियत ठीक हे कि नहीं? ये मितानिन मन ला बुलाए लगही का? काबर? ये ला 102 में राजिम के हॉस्पिटल लेगथे। वाह रे, हॉस्पिटल ले जइहा। अरे बस्ती वाला कोनो कहीं कहि दिस का सुखिया? दाऊ के रहत ले। अरे कोनो कहीं कहि दिस होही, बुला लेते मोला। बेचारा पंचर साइकिल में आ जातिस। दाऊ जी। हाँ। अतेक बड़ बस्ती में तुँहर रहत ले मोला कोन ह काय कही दाऊ जी? कइसे, का होगे? फेर गोठियाहूँ कहात हँव, लेकिन मोर मुँह कोती गोठ नइ निकलत दाऊ। देखा जाए दरोगा। चटर चटर गोठियाथे सासू सुखिया। अउ मुँह डाहर ले गोठ नइ निकले कहाथस। गोठियाथस ते मुँह डाहर ले गोठियाथस का? ते अउ कहूँ कोती बनथे। अरे बोल ना सुखिया, बोल ना वो। अरे मेन पॉइंट ला बोल ना, मेन पॉइंट ला बोल। दाऊ जी। हाँ। तुँहर बेटा अउ मोर बेटी के गोठ ह तरिया नंदिया खेत खार म होवत हे दाऊ जी। अरे। ते मोर बेटी ला तुँहर घर के बहू बना लेतेव दाऊ जी। इही कर के बात ह, इही कर रहि जातिस दाऊ जी। ये गरीबिन ह तुँहर जगह झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। ये गरीबिन के बेटी ला तुँहर बहू बना लेतेव कहात हँव दाऊ जी। ये दे, ओकरे बता रहा था सुखिया, दाऊ जी मान के बेचारा। अच्छा, दरोगा, हैं? देख, सुखिया हमर सामने कतिक सुंदर बात बोलत हे। आनंद आ गे दाऊ जी। एक झन हमर लड़का, हाँ। अउ चाहे त हम अपन लड़का के शादी करबो 5 से 10 लाख रुपया अरे, कइयो लाख उड़ा जाही। आज फोकट में हमला घर बैठे बहू मिलत हे दरोगा। एकर सेती राख ले कथों गा। हाँ। मोला विश्वास हे दाऊ जी कि तुमन मोर बात ला मानहू कहिके। दाऊ जी, आज तोर बात ला नइ मानही सुखिया, ते अउ काकर बात ला मानही ना गा? सुखिया! काकर साथ बात बोलत हस? अउ बात बोले के पहिली सोचे काबर नहीं? कि दाऊ के सामने कइसे बात बोलों? मार बढ़ चढ़ के गोठियाथस। अरे लइका जात कोई रस्ता बाट में हँसी दिल्लगी होगिस होही। का तोर बेटी बहू बना के रख ली? सुखिया गतर के। सपना देख का सुखिया। राधा। कोई भीख चाहिए ना? कोई भीख चाहिए ना? एती आ। ये तरफ आ। बुला रे। बुलाता हूँ। बुला ना गा। ये बुला ना गा। अरे बुला ना रे। हाँ, मैं बलात हूँ, मैं बलात हूँ, मैं बलात हूँ। चल दिया, अउ गारी खवाथस। कोई भीख चाहिए? फैला तोर झोली। बने चक्कर के फैला। अउ धर 1-2 लाख रुपया। हैं? अउ कान खोल के सुन ले सुखिया। अउ आँखी में पैसा बने देख ले सुखिया। बोल, अउ कइसन ओ तोर कलमुही टूरी? हैं? एकर सकल मोला सुबह तक के गांव में नइ दिखना चाहिए। अउ दिख गे त, दाऊ बड़ा खतरनाक आदमी हे। अरे मान गे ते दधीचि हो दरोगा, हैं? अपन कलेजा खवा दूँ। ये गांव में ला कइयो झन खवाए बेचारा। अउ खवा दिया तो। जी। परसुराम रे दरोगा, परसुराम। अरे चुप, चुप, साथी। इही मार काट में रायपुर के जेल में 25 साल रहे बेचारा। तेकरे सेती एकर दाढ़ी हो गया। दाढ़ी हो गया। दाऊ जी, का 2 लाख रुपया ला देके, इस सुखिया के मोला बंद कराना चाहत हो दाऊ जी? तोर भलाई के कारण। आज मोर घर में सियान नइ हे, ते कोन मोला बाहर निकालना चाहत हो दाऊ? तोर अन्याय ला देख के। आज जीवन भर तो मैं तोर घर कमाहूँ दाऊ, ते पैसा तो मोला नइ पुरिस। का 2 लाख रुपया पुर जाय? हिसाब से खर्चा करबे सुखिया, महतारी बेटी मरत ले पुरही वो। दाऊ जी, आज सुखिया गरीबी जान के, इस सुखिया पर अतेक अत्याचार करत हो दाऊ जी। अइसन पैसा तुम भी सुखिया, अइसन पैसा मांगे लगा। दरोगा, हैं? सुखिया पैसा फेंक के चल दिस रे। कहाँ फेंक? फेंकी। ए कर फेंकी। चलो खोजो। दरोगा, हैं? अभी तोर अउ मोर छोड़ बीच में कोई तीसरा आदमी नहीं रहिस। हाँ। पैसा गिस तो गिस कहाँ? पैसा ला धरिस ते धरिस कोन? ये धरे हस का? ये धरे हों का? सही कहा था तेरे। धरा तो नहीं देता दाऊ। अरे, ये का हरे? मैं दुहूँ कहात रहे हों। या। मैं दुहूँ कहात रहे हों दाऊ जी। अच्छा। आप मन निकाल दे रे भाई। वाह, दरोगा। हाँ। देख सुन के हमर सामने कतिक बड़े बात बोल के चल। तोर आगू में। वो गरीबिन के बेटी कोई हमर अपन घर में बहू बना के ले आवो। तोर शान शौकत इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही दाऊ जी। दरोगा, हाँ। कहीं वो सुखिया वो नाक में चूना त नी लगा दे रे। ये गांव मन पोछइया नहीं मिलही का गा? नहीं मिलही का गा? एक काम कर दरोगा। दाऊ जी। धर 2 लाख रुपया। ऐसे? और ऐसे जगह जा और ऐसे आदमी ढूंढ के ला, ताकि महतारी बेटी जान समेत मार दे। ना रहे बांस। और ना बजे बांसुरी। अभी जा तो बाहर से कुंडा धर के ला। जल्दी जा। बाहर से कुंडा लाहूं, महतारी बेटी जान समेत मार दिही अउ 2 लाख रुपया पा जाही। तेकर ले महतारी बेटी ला जान समेत मिही धसा दियों का? 2 लाख रुपया मोला मिल जाही। अउ माईलोगन ला मारना कतिक बर के बात हे गा। एक लौठी चमकात हंव। हाँ, ये काम ला मैं करहूँ कि जात हों दाऊ जी ल बता देथों। ये दाऊ जी। दरोगा। मैं सोचे। अरे, का सोचे फिर? महतारी बेटी ला जान समेत मैं धसा देंव का? हाँ, वो तहूँ मर्डर कर सकले। कइयो मर्डर। दरोगा। हाँ। मगर मोला एक आध दो मर्डर के बात बता, ताकि मोला विश्वास हो जाए। मुसवा दई, मुसवा के मर्डर। मुसवा के मर्डर। दरोगा, दाऊ। ये कोई मुसवा नो हे रे। तो ये छुछू हे। छुछू हे। काका। मैं समझ गया दरोगा। हाँ। मैं मोर इज्जत ला अपन इज्जत समझ के काम कर दूं कहात हस। काका। 2 लाख रुपया धरे बेटा। धरे ना। भगवान कसम, कोई महतारी बेटी को जान समेत मार दे रे। हाँ। मोर 2 एकड़ जमीन तोर नाम में चढ़ा दूं। फिर का समझथे वो सुखिया हा? फिर देख तो मैं वो सुखिया ला। हाँ। अरे जे सुखिया हमर सीथा खा के पलिस। तोर जूठा पसिया ल ओकर टूरी पीस। वो जानत हस। सब बोलत हों। वो सुखिया हमर घर बढ़ चढ़ के बात बोलही। तोर आगू में। अरे वो सुखिया मोला का समझथे दरोगा? तोला अपन समझथे दाऊ जी। आपसी भीतर के, कथों आपसी भीतर के। अरे वो सुखिया बर मैं का का नहीं करे हों रे? कइयो हजार के लुगरा ले रहे दाऊ। वो कटोरी छठी, गाँव कटोरी छठी। हाँ। ते आ ले ले सुखिया। इतना से बोले तबे महतारी बेटी कुदा कुदा छर। कहाँ जाए मोर मारे बुचा के। ते आ ले ले सुखिया। रोशनी। का होगे माँ? सुनत हस बेटी? हाँ माँ। ओ दाऊ जी महतारी बेटी ल मरवा दूँ के रोशनी। चलो दाऊ कथे ना, ओला करके रथे बेटी। मैं कहात हों रोशनी, चल अपने गाँव में जा रोशनी। कोनो गाँव में जाके बने भोजी घर की चीज़ों को बेटी। चल रोशनी, चल। नहीं माँ, मैं नहीं जाऊँ माँ। काबर नहीं जात? माँ, मैं दीपक से बहुत प्रेम करथों माँ। रोशनी, तें रात दिन दीपक दीपक लगा रोशनी, तें दीपक से प्रेम करथस रोशनी, लेकिन दीपक तोर से प्रेम नहीं करे। अगर वो दीपक तोर से प्रेम करतिस ना, हमर घर में आके तोर महतारी ला अपन घर में ले जातिस रोशनी। वो दीपक हा धोखा दे, तें ओकर बात में झन आ। चल बेटी चल। नहीं माँ। ये सुखिया, फटक के लौठी मारूंगा। तोर मर्डर अउ तोर टूरी कत्ता। कोन भेजे तोला? दाऊ जी। अउ का देही? 2 लाख रुपया। अउ का देही तेमा? 2 एकड़ जमीन। त 2 लाख रुपया, 2 एकड़ जमीन, ये महतारी बेटी जान ले जादा होथे का? पैसा चाहिए, जमीन चाहिए, किसी का जान का परवाह हमको नहीं चाहिए। हाँ, तोला जान के परवाह नहीं चाहिए दरोगा। हैं? एक झन ला काबर मारबे दरोगा? मोर बेटी ला मारबे, त ये दुख ला मैं नहीं देख सकों दरोगा। अउ मोला मारबे, त मोर बेटी दुनिया में एक झन नहीं जी सके। बता। ओकर ले काम कर। का काम? हमन महतारी बेटी कर बैठत हन, चला कतका मरिया ते। चला। चल। तो मला महतारी बेटी दोनों कोई संघरा धसाहूँ मैं, हाँ। तो क्या? काय? मैं थोड़ा अलग टाइप के आदमी हरों। अउ का अलग टाइप के आदमी? मारे के पहिली 5 मिनट समय देथों। कुछु खाए के विचार हे? आलू गुंडा भजिया, गुलाब जामुन, चमचम, रसगुल्ला। अब मरे पे काला खाबो? मत खा। अरे, लॉलीपॉप। ये का झन टूरा मन से मिलबे, मिलबे तोर आखिरी तमन्ना पूरा कर दूं मैं, हाँ। एकरो बुद्धि सठिया गे यार। सुखिया, काय? मरे बर तैयार हो? तैयार हन, तभे बइठे हन का? ले तैयार हो जा त। वो मन तो महतारी बेटी संघरा बइठ गे हे भैया। मैं जानत रहेंव भैया, ते हमन ला मारे बर नहीं आए हस, हमन ला बचाए बर आए हस। सुखिया, हाँ। दाऊ जी कथे, हाँ। अरे दरोगा, वो गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आ गे, हाँ। ते मोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही। हाँ। तेकर ले एक काम कर दे, ये 2 लाख रुपया देत हों, बाहर से गुंडा बुलवा लेबे, महतारी बेटी जान समेत मरवा देबे कथे। हाँ। बाहर से गुंडा आतिस सुखिया, ते महतारी बेटी सहिच के धसा देतिस या। सही बात हे भैया। हाँ। ते रहि गे तभे महतारी बेटी जान बाच गे। फिर हाँ, ये राजिम थाना में मोर दोस्त सीआईडी इंस्पेक्टर बन के आए हे। चलो चार पहर रात ला ओकरे घर रुकबो, चलो, चलो। ए, देखत हस रोशनी, ए दरोगा कर मारत नहीं बनत हे, त कते का गुंडा पोसे लगे रात बेटी। चल हमन का बात नहीं है। ए सुखिया। काय? कहाँ जात तुमन? हमन अपन रास्ता में जात। चलो नरवा में लेके धसाहूँ तुमन ला। नहीं जाबो भैया, हमन तोरे संग जाबो भैया। मोर संग जाहू ना? हाँ भैया। ए सुखिया। हाँ। तोला जाना पड़ही ना, तोला जाना पड़ही ना, काया ला उड़ के हंसा जाना पड़ही। तोला जाना पड़ही ना, तोला जाना पड़ही ना, काया ला उड़ के हंसा जाना पड़ही ना, काया ला उड़ के हंसा जाना पड़ही ना। ए भैया, ए भैया। अउ कोन जी? ए साहू साहब घर केदे मेर हे गा? अच्छा, साहू साहब के क्वार्टर पूछे का? आप मन क्वार्टर घलो रखथो? आप मन कइसन समझथो? ए, प्लेन हे, प्लेन के दे दे। अच्छा। मसाला हे, मसाला के दे दे। मउहा चलही? ओ मउहा मोर लउहा ले धरथे दादा, मोर से नहीं जामे वहाँ। कुछ भी कुछ समझ लेथस यार। का जी? अरे साहब मन के रहे के मकान ला क्वार्टर बोले जाथे भैया। मैं पीएच के क्वार्टर कथे, का कहत रहेंव यार? ओ शिव मंदिर दिखत ना भैया? वहाँ ते? हाँ, ओते का साइड में हे साहू साहब के मकान। अइसे? हाँ। ए सुखिया। हाँ भैया। वहाँ शिव मंदिर कर हे कथे वो। वहाँ से मंदिर कर गा। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही।